सुनो। काए? अरे बने बेशरम घूमे जे तो। अब इतने से आगे नहीं बोलियो लड़कन से। अरे बने बेशरम घूमे जे तो, इन्हें शरम ना आए। लड़कन को दूर से करवे टाटा बाय। जोई हाल है तुम्हारे नन को। लड़का हमारे उल्टे सीधे गाना गाउत। गाउत। बिटिया नहीं गाउती। नहीं। तो जो गाना तुम्हारी मताई ने गाओ का? कौन सो? कि छत पे सोया था बहनोई। हमारी मताई ने नहीं गाओ, जो तुम्हारे कक्का ने गाओ। लेडीज ने गाओ। आओ। तुम्हारी मताई का बके काकी या। गुपचुप, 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 गुपचुप। हाँ। हमारे एक लड़का की बता दो, ऐसे कोनो ने गाना फिल्मी दुनिया में गाओ हो तो बताओ। सो मतलब जो हमारी मताई ने गाओ, कह रहे तुम्हारी मताई ने गाओ का, लेकिन सुनो। छत पे सोया था बहनोई, ये पति समझ के सो गई। ए? और जब सो गई और पोल खुल गई, काय की? सो कहन लगी, कक्का जू, कक्का जू, माफ करना। ए, का कही हमने? अरे राणा जी, राणा जी, मुझको माफ करना, गलती म्हारे से हो। हमारा कोनो कलाकार है फिल्म दुनिया को जिसने माफी मांगी हो, बताओ लोगन में। काय लुगाई ने माफी मांग ली? लुगाई तो कह रही। का कह रही? राणा जी मुझको माफ करना। जे पकड़े कान। हमने नहीं पकड़े कान। पकड़े कान तुम्हारे जे हो जा, आपके निपटा लो। लड़कन की कटो करो तो बहुत बड़ी हुई है। हाँ। बजाओ ताली एक बार जोरदार। मथुरा और छोटे लाल जी की ओर से 21 रुपए का पुरस्कार प्रदान किया जाता है। धन्यवाद। कह रहे कि माफी मांगी हमने, मांगी हुई है हमने, इतनी बात कही थी, लेकिन कि लंबा लंबा घूंघट काहे को डाला, लंबा लंबा, लंबा लंबा, लंबा लंबा घूंघट काहे को डाला, क्या करे आई गोरी कहीं मुँह काला, क्या करे आई गोरी कहीं मुँह काला। इतनी बात हमने कही थी कि लंबो लंबो घूंघट काहे डारे, हमनी संजना जो मोह गेलो, ऐसो घूंघट कहे फिर रही, लेकिन गलत नहीं थी, बिचारी को ब्याह भओ तो नओ नओ, सो डारे थी बा घूंघट, गलत भओ नहीं तो कछु लेके। बोलो। इसे सम्मानीय नारायण वर्मा जी जहाँ कहीं भी हों, कृपया अंदर आने की कृपा करें। लेकिन सुनो पहले। बोलो। कि बने बेशरम घूमे जे तो, बने बेशरम घूमे जे तो, इन्हें शरम ना आए, बैल से करवे टाटा बाय। लड़का पत के कत बिटियन से बेबी हेलो हाय, बैल से करवे टाटा बाय। लेकिन बिटिया कैसी हैं? कैसी हैं बताओ? सुनो। के छमक छल्लो जब कड़ जावे। ए? छमक छल्लो। हाँ। तुमन के नाम हो जे। नाव तो हमन के सैकड़न होत। को का छमक छल्लो जा रही, को कहन लगत बाया क्या जुगाड़ जा रही, को कहन लगत बेंजू देखो क्या पटाखा बैठो। अलग अलग नाम हो। हाँ। तो छमक छल्लो जब कड़ जावे तीर सो, ई दिल में गड़ जावे, तुरतई वोल्टेज बढ़ जावे। ए? और जब वोल्टेज बढ़ जात लड़कन को, तो? अरे केवल कपड़ा को है लफड़ा। कपड़न ही से सब कछु हो रहा। अगर मर्यादा में आ जाए मोड़ी तो कोनो दिक्कत नहीं है। तो केवल कपड़ा को है लफड़ा, केवल कपड़ा को है लफड़ा, सो मन जो लुभाए। और? केवल कपड़ा को है लफड़ा, सो मन लुभा जाए। पहले से करबे टाटा बाय। और ये पुरस्कार है सम्मानित श्री महेंद्र रोधी कटोरा वालों की तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद। सुनो पहले। और तुम कहा जा रहे हैं कि जे लागा तुम्हें देख के लुभा जाएगा? नहीं, पहले सुनो तो। बोलो। कि करबे लोकर लोकर जे लोके। लड़का। आओ। बोलो। कि करबे लोकर लोकर जे लोके, बकबे उल्टी सूधी मोके, कर कर मरे जात हैं शौके। कौन लड़का शौक करे बताओ इतने में? इते कौन लड़का ऐसो फिर रहो जिकी मांग नहीं करी होए? कौन लड़का की करी बताओ? हम तो जाके जौन हो अंदाज नहीं है, वो देखो जो हलको कहे बेटा, मताई ने काढ़ी के खुद काढ़ आओ। कौन से कह रही तुम बेटा? जो लाल शर्ट के बगल में जींस को पैंट डटे। अब तो कई सो कई, अब नहीं कहियो। काहे? और रिसा गओ फिर। काहे? उनकी मम्मी। का? लो। वो के, सो हम कह दें कि बेटा हो। ओए का? बोलो। कि करबे लोकर लोकर जे लोके, बकबे उल्टी सूधी मोके, कर कर मरे जात रीसों के, कर कर मरे जात रीसों के। लगबे जीरो बनबे हीरो। वाह। और का? देखो जे सुनील शेट्टी के बाप। हाँ। ये पुरस्कार है सम्मानित कल्याण सिंह कटोरा वालों की तरफ से आए हैं, बहुत बहुत धन्यवाद। लगबे जीरो बनबे हीरो, कमी नहीं रह जाए। पहले से, पहले से तुम काहे हल्ला है? कही थी हमने कि तुम्हारी तई कड़ी आउत पूरी। जे औरत तुम्हें नहीं पसंद कर रहे। हमें पसंद नहीं कर रहे, लेकिन गम में सोऊ नहीं खा रहे, चाहे पैंट नीचे होते होते जाओ साओ। हाँ, बेल्टे लगाए, पोनन में कछु नहीं बचो। देख, जे लड़का आया। आओ, माँ तो सूख गओ बेटा। और का? और ये पुरस्कार है पृथ्वीराज कुशवाहा जी, जो कटोरा से आए हैं। अच्छा साउंड सिस्टम इनका लगा है, बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बढ़िया साउंड सिस्टम है आपका। भैया राकेश कुशवाहा, राजेश कुशवाहा जो टिकरिया से पधारे हैं, स्वागत वंदन है, 21 रुपये आए हैं, बहुत बहुत धन्यवाद है हमारी तरफ से। बोलो। अरे के लगबे जीरो बनबे हीरो, कमी नहीं रह जाए, पहले से करबे टाटा बाय। लेकिन बोलो। कि चुनरिया पतरी तन पे उड़ी है। बिटिया कितनी अच्छी है हमारी, देखो संजना बेचारी मूड़ ढांके, बड़े कायदे से हम भी के मतलब और का। हाँ। वो क्या बता रहे? और? कि चुनरिया पतरी तन पे उड़ी है, लड़का कात के मस्त कुड़ी है। और? अरे लड़का कात के मस्त कुड़ी है, आगे सब खां दिखा रही। ए! का दिखा रही? अरे गम खा जा। का दिखाई जी, वहाँ बता जो दिखा रही। का दिखा रहा हो? का दिखा रहा हो? तुम्हें आगे जो दिखा रहा। चुनरिया पतरी तन पे उड़ी है, लड़का कात के मस्त कुड़ी है, आगे सब खां दिखा रही। का दिखा खा रही आगे। क्या तो टूड़ी? हाँ, का कहने, आय हाय हाय रे। का लाल किले पे झंडा चढ़ा रहा है, सो ताकत लगी लगावे। अगर गलत बात कछु आ जाए तो लइका कहत हम तुमसे तेज के, हम तुमसे। अगर जयकारा की बात आ जाए सो कहन लगते कह दे। और बगल बाय कहन लगे, तुम कह दो फलाने। हाँ। तुम्हें ते को लाइक नहीं कर रहो। हमें लाइक तो नहीं कर रहो, लेकिन है कछु जो कर रहे। तुम्हें को लाइक कर नहीं सकत। और तुम्हें कर सकत। हमें तो कर रहो एक जनो। अच्छा, इन्हें कितने आदमी चाहत? बजाओ ताली, हम देखें को को चाहत। ऐसी नहीं, जो इनके चावे बाय हैं भैया, भी इनकी बजाई क्यों? और जो हमाओ चावे बाय है, तो फिर हमाई बजाई क्यों? तुम्हें तो बेटा हमाई ही बजाऊं ने, गारंटी है कि कल तुम्हें बीमार हो जाने। डॉक्टर हो नारी मिलने नहीं है कि इसको इलाज करें काय को, तुम्हें सदमा को इलाज होने। सदमा बैठने तुम्हें बेटा, रात के गारंटी है, कने मीना गा रही थी, संजना एक पिछाई बैठी थी, हाँ, कने एक बगल में बैठी थी, बढ़िया लाली लगाए थी। और का? सुनो। हाँ। इनने देखी, उनने देखी, सबने देख लई। का देख लई? इनने देखी, उनने देखी, सबने देख लई। और? ना मोरी बात मान रही, ते अपनी अपनी तान रही। का तान रही? हवा निकर गई पंचर ट्यूब। ए? देखो, देखो जी, देखो, देखो जी। हाँ, नाती नतन बाया है जी। इते लगे कि ओ हो हो, ओ हो हो। अगर श्रीमती हो, देख ना सो कने लोग यहाँ देख राड़ न लगी रहा कभी, ओ हो हो, ओ हो हो। हम न कभी नहीं कही, कभी कहा, देख बेटा, गत तो होना ही है दिन डूबे, इतना तो मजा ले ही लो। लेकिन काय? के इनने देखी, उनने देखी, सबने देख लई। ना मोरी बात मान रही, ते अपनी अपनी तान रही। हवा निकर गई पंचर ट्यूब। ए? हवा निकर गई तोरी पंचर ट्यूब। तुम्हारो ही क्या पंचर ट्यूब? हमारा नहीं है पंचर, हमारा तो कहाँ से है ट्यूब अबे पंचर? हवा निकर गई तोरी पंचर ट्यूब, पंचर ट्यूब, हाय हाय। पंचर ट्यूब। लेकिन लड़कन खां जाने पटाखा न्यूज। आहा, देखा, ई नाती नतन बा जाने, ओहो हो। हाँ, जैसे घोड़ा नचा रहे हो। सही कह रहे हैं। तुम का समझ रहे हो, को दिल नहीं है का? दिल तो है, इत्तो बड़ो दिल है सबसे आगे, कल है, ओहो हो। इतने बड़े दिल से कित्तो बड़ो दिल चाहे। बोलो। लेकिन सुनो। लेकिन भाई। कि चुनरिया पतरी तन पे उड़ी है, लड़का कातिक मस्त कुड़ी है, आगे सब खां दिखा रही टुड़ी है। हमारी टुड़ी तो वैसे हमारे हिसाब से काऊ को नहीं दिखा रही। यही बात पे भाई रामकेश मुखिया जी की तरफ से 51 रुपये आए। यही बात पे कि राजा टुड़ी दिखा रही आगे। कौन है मुखिया जी, बताओ पहले हमें, कौन है? अच्छा, पिछाई हो दिखाई बेटा तुम्हें, जे पिछाई हो देख रहा है टुड़ी। तो कानो गम खाए रहे लड़का। ए? अरे कानो गम खाए रहे लड़का।